नमस्कार प्रणाम और एक बार फिर से स्वागत है को सबके। आज भोरे भोरे आ गेलिए है लाइव, काहे कि भोरे भोरे जब उठलिए है नींदाल तो देखलिए कि दू चार गो जे चाणक्य हखिन जे लोए डूबलखिन पूरा लंगोटिया धोतिया सभे खटिया खड़ा करिए देलखिन, लेकिन अभी भी चाणक्य बन के घूम रहलखिन, बड़का बड़का लंबा चौड़ा ज्ञान पेल रहलखिन। तो बतबे ले चाहिए सब पोस्ट पर पोस्ट डाल रहलखिन, ओकरा सब शेयर कर रहलखिन, कह रहलखिन हाँ कि गोविंदपुर में 1 लाख यादव हकै तो फिर भी सब चुतिया यादव हले जो दूसरा के वोट दे देलके हा। तो सुनहो ने, गोविंदपुर में 1 लाख यादव आजे हले खाली कि एकरा से पहले भी हले, पहले जनगणना कैलहो हल, पहलू 1 लाख यादव हलखिन, 1 लाख से ज़्यादा यादव हलखिन। और सुन ले हो ने, ये भरम में नहीं रहो कि यहाँ बाप के जागीर हो गए यहाँ, विकास करबो तबे वोट मिलतो, ने तो फिर घंटी दोलेबो, बुझ गल हो। और ऐसे सोच लो हो कि हमरा मिल गए फलना के सिंबल और चिलना के सिंबल और ढिमका के सिंबल तो हम जीत जीबै, तो वो भरम में नहीं रहो नेताजी, बुझ लेल हो। काहे कि अब जे है ने जनता रावा लेके घूमत रहो हखिन और तुरंत लगा के चटवा दे हखिन, काहे बड़ी जनता के चटवैल हो हा, बात समझ रहलो ने। और रहले बात की देखो, कुछ आदमी हखिन जे राजनीति के राह भी नहीं जानू हखिन और अपने आप के चाणक्य बुझ रहलखिन हा, समझलो ने। अभी पोस्ट कर रहलखिन, दनादन पोस्ट कर रहलखिन हा कि गोविंदपुर विधानसभा में 1 लाख यादव हलै, 1 लाख यादव होवे के बाद भी वहाँ से यादव हार गए, समझलो ने। तो सुनहो कि यहाँ सबसे यादव के जे गाड़ सुजैलखिन हा ने, यादवे सुजैलखिन हा, ये तो ज्यादा कस के नहीं बोलबो ने सब सुन जीते की, बुझलो। अब चलो और बात करो ये। अब रहले बात की देखो, नेताजी तो खुद बोललखिन हा कि हमको चमचा बर्बाद किया है, ये बात सत्य है। काहे कि नेताजी हमन ही के कुछ नहीं बिगड़ालखिन है आज तक, काहे नेताजी हमन जानो भी नहीं हलखिन, हल्ले एगो जानो हलिए हमनियो उनका, अभी भी हमन ही मानो ये, अब ऐसा नहीं रहले वो विकास नहीं केलखिन, उनकर कार्य में कमी नहीं रहले। लेकिन हाँ ये बात जरूर है कि उनकर चमचा के द्वारा, चमनचूतिया के द्वारा, तो मतलब चाणक्य के मतलब हमन ही के झा, हाँ ओकर द्वारा जे है न हमन ही के एगो झाट नहीं मिलले, समझ लो। और बताहो तो विकास तू करबे नहीं करबो और सोचबो कि 100 गवार हमर खरीदी है नहीं, अब पढ़ गलिया, बुझलो ने। और भरम में नहीं रहो नेताजी, जे जे पोस्टवा अभी डाल रहलो ने, अगला बार एहे पोस्टवा पन्ना में लपेट के अब पिछड़वा में फिर डाल देवल जी, तो ऐसा स्थिति रहलो तो बुझलो ने। तो सुनहो, ये सब गलत सलत पूरा समाज के गाली नहीं दो, जो कह रहलो कि यादव कृष्ण बंसी नहीं हले, फलना नहीं हले, चूतिया है, चमन चूतिया है, तो सुनहो ने, चूतिया चमन चूतिया कोई नहीं है, हमनी तो 100 दिने से RJD में हलिए, की समझ लो। आ ये नहीं सोच लो हो कि मान लिया जाए कि सिंबले के भरोसे कोई चुनाव जीतो है, तू ही बताओ, सिंबल के भरोसे चुनाव नहीं जीतबो, सबसे मिले पड़तो, जनता से मिले पड़तो, विकास करे पड़तो, और नए विकास करबो तो फिर तो जानबे करो सब चलाक हो गए। और रहले बात की खाली ऐसा तो गोविंदपुर में खाली नहीं होले हा, पूरे बिहार में हो गए हा। तो केकरो भी मान स्वीकार करहो, जे भी रिजल्ट मिलले, जे भी योगदान सब देलखिन ओकरा स्वीकार करहो, हाँ कुछ कमी रह गए ओकरा में सुधार करहो, समझलो ने। और ओकरा में सुधार करहो, ऐसा थोड़े है हमनी ककरो अथी, ये जे अच्छा करथिन ओकरा वोट करबै हमनी, हैं जे विकास करथिन ओकरा वोट करबै, हैं ई भी जे जीतलखिन हाँ नहीं करते अबरी एकरो उखाड़ फेंकबै, हैं विकास करहो, अच्छा काम करहो न, हमनी पूरा सहयोग देबै, जम के सहयोग देबै। सुनो ने, हमनी एकदम प्योर कृष्ण वंशी हिये, प्योर यादव, खाटी यादव हिये, जकरा जवान दे देबै ने तो अगर जान के भी जरूरत पड़ले तो जान भी देबै, समझलो ने। पीछे नहीं हटबै हमनी। हमनी पॉलिटिशियन थोड़े हियै जी कि एन्ने बदल जीबै ओन्ने पलट जीबै। हमनी के विकास चाहिए। देखो तू कन्हू पलटो कन्हू जाहो, ओकरा से हमनी के मतलब जनता के की से मतलब रहो है। एगो वोट देते, विकास चाहिए। वोट काहे ले दे हखिन? अच्छा काम होतै, हैं, समुचित विकास होतै, चौतरफा विकास होतै, सबके बराबर सम्मान मिलतै, सबके बराबर योगदान मिलतै। हैं, कोई बुड़बक थोड़ी है? हैं, बुड़बक हले सब। 1 लाख यादव हकिन, हम मानो ही है। बताहो कहना, आज तू गाड़ी दे रहल हो, आज मान लिया जाए कि जे भी हखिन यहाँ रहो हलखिन तो यादव नहीं हले साथ में, कुछ तो कमी रह गेलै। हाँ, कुछ तो कमी तैयारी में रह गेलै, तबे ने यादव एन्ने ओन्ने हो गेलखिन। हाँ, तो बस आज भी सब यादव सही हखिन, बस दिनचर्या सबके अलग अलग हो गेलै, सबके सोच अलग हो गेलै जरीसू। तो काहे ने वहे तरीका से सोचल जाए, सबके सबसे मिलल जाए, सबके बस कहल जाए कि जे गलती सलती होलै ओ माफ करहो। आ माफ की अब सब मान गेलखिन। हाँ, माफी मांगे तो ककरो जरूरत है नहीं है। बस सब हो गेलै। अब पढ़ल लिखने गेलै जी। आँय, अब हाँ, दू गो देखो आओर सजेशन हम देवे ला चाहबै कि सबसे पहला बात देखो, एक दू गो जे गाना हकै कि आरजेडी सरकार बनतै तऽ यादव रंगदार बनतै, ई सब जे है ने, देखो इहे सब खेलखिन। हाँ, एगो और हलै, सिक्सर के छो गोली छाती में रे वही जाति में रे। हम तो ये नहीं सुनो हकियो उतना भोजपुरी, यदि बढ़िया बढ़िया शुद्ध गाना जे रहो वो सुनो हकिए। ओकर बाद है कट्टा उठा के लबो घारा से रे। तो ई सब देखो, ई सब करे सब होबो है कुछ जी। अब एकदम आज के बाद मानो कि एगो जे है ने, यहाँ से हमनी एगो नया अथी के शुरुआत करबै, नए सिरे से जीरो लेवल से शुरुआत करबै। ऐसा थोड़े है मान लिया जाए कि फलानवा जीत गेलै तो ओकर जागीर है, ओहो हटथिन। अगर नए काम करथिन तो ओहो हटथिन। और यादव जे है ने गद्दार कहिनो नहीं हलखिन, समझलो ने, यादव कहिनो नहीं गद्दार हलखिन। और जे जे दू चार 10 गो पोस्ट कैलो, पोस्ट हटा दो, न तो अगला बार यह पोस्ट फिर पिछवाड़ा में डलवा जीतो, समझ लो न। तो कहबो कि विरोध करो हखिन यादव जी, समझ गेलो? तो यादव जी विरोध नहीं करो हखिन, समझ लो। जे जे पोस्ट डाल रहलो, जे पूरे समाज के चुतिया बोल रहलो हो, गाली दे रहलो, और कुछ कुछ जे हखिन ओकरे एकदम पूरा तुरंत शेयर कर दे रहलखिन कि बाप रे बाप, हमार आला कमान बड़का पोस्ट डाल देलखिन, समझ लो ने। तो पढ़ गेलखिन यादव समाज के बाल बुतरू। बाबूजी झोला टंगालखिन, बेटवा थोड़े टांगथिन झोला जी? आय, कौन संविधान में लिखल है जी कि बाबूजी झोला टंगालखिन तो बेटवो टांगथिन? आय, लिखल है नहीं। विकास करहो ने तोहरा साथ रहबै हम, तो तरफा विकास करहो तोहरा साथ रहबै। ककरो से कोई एतराज नहीं है, नेताजी से कोई एतराज नहीं है। हाँ, हकीन औसनकन बिचौलियन से एतराज होले हाँ सबके, जेकर खमियाजा भोगे पड़ले। आज नेताजी हमनी के गाँव गाँव अयलखिन हल, कुछ बिगाड़ल नहीं, पहचानो भी नहीं हखिन हमनी के, लेकिन काम करेलखिन। हाँ, काम हमनी तर नहीं पहुँचले वो अलग चीज है। अब काहे नहीं पहुँचले वो तो सब जानो। हाँ, की समझ लो? तो ज़्यादा तब कुछ विशेष बोलबै नहीं हम। और काहे कि भोरे भोरे आज एहे ले हम अलियो हल लाइव, एकदम ठंडा के मौसम में टकाटक आल हिए ने ग्राउंड देले। और चौतरफा एकदम विकास करो, जैसे भी होवे, गांव के, समाज के, अपन क्षेत्र के विकास होवे। और जे जीतलखिन ही भी नहीं विकास करथिन तो इनका भी अबरी लात मारल जीते करथिन, लेकिन उम्मीद है करथिन, नहीं कैसे करथिन। वो जान रहलखिन कि सब जागरूक हो गए है, अब कोई झोला टांगे वाला नहीं रहले। कुछ युवा हकै जे अभी थोड़ा नया नया हखिन तो पगड़ी बांध के घूमैत रहो, कनी घूमैत रहो। तो ई सब देखो, हमरा तो ई सब पसंद नहीं पड़ो है कि पगड़ी बांध के घूमबै और गाना बजेते चलबै। सबसे ज्यादा बड़ा फ्रैक्शन ओकरे से होले है, समझ लो। और ज्यादा जजा हले वो जे हखिन आइए, अब की करबो, अब जे होले है ओकरा तो स्वीकार कर ही ने पड़ते। तो ठीके हको, अब ज्यादा विशेष की बोलिए, सब समझिए गेल हो। और नए सिरे शुरुआत करहो, हमन ही एकदम पूरा साथ रहबे, पूरा एकदम बल से साथ रहबे, सहयोग रहते, माइंड से साथ रहबे, सब चीज से साथ रहबे। और जे उ गाड़ी गुप्ता वाला पोस्टवा कर रहलो कि पूरे यादव समाज गोविंदपुर के चुतिया है, तो ई सब पोस्टवा तो भैया काहे कि वो सब पोस्टवा जानो न हमन ही सब स्क्रीनशॉट करके रख लिए और तोहरा लग लो तो बता दिए। स्क्रीनशॉट हम कर ले लिए है, और जितना भी लोग देख रहो ई वीडियोवा के सब एक गो शेयर कर दे हो हल, तो ई प्रकार के गड़बड़ी नहीं करे सब, समझ गए हो न। ई प्रकार के पोस्ट नहीं करे, काहे राजनीति है और राजनीति में जरूरी नहीं है कि एकरा में जादव होबो है, भूमिहार होबो है, पंडित होबो है, लाला होबो है, पाड़े होबो है। राजनीति में रहे के मतलब है कि सबके सहयोग चाहिए, सबके साथ आवे के चाहिए, सब साथ अथिन तबे हमन ही जीत पेबे। जरूरी नहीं है कि हमन ही जीतबे, जे भी अथिन उनको हमन ही सहयोग करे पड़ते, समझ लो। और जादव की होबो है राजनीति में जी? राजनीति के मतलब होबो है कि सबके साथ सबके विकास होबो है। राजनीति में ये थोड़ी ही होबो है कि मान लिया जाए कि 1 लाख जादव हलखिन, सब चुतिया हखिन, तो सब दोगला हखिन, गोविंदपुर के जादव दोगला हखिन, जादव नहीं दोगला हखिन, दोगला के हखिन सब पता है चचा, समझ लो ने। हम जानो ये हमारी पोस्टवा बहुत के बुरा लगते, बहुत हमरा पर अथी होते, लेकिन बतिया तो सही हम बोलिए। हाँ, कोई सिकवा गिला ककरो से नहीं हके, समझ लो ने। और सब जितना भी दोस्त देख लो सब एक गो शेयर कर देबो एकरा, समझ गेल हो ने। तो आशा नहीं उम्मीद है सबसे कि सब ज़्यादा भी एक ही है, सब एक ही है, जितना भी समाज हकिन सब एक ही है। और आहो बढ़ चढ़ के अगला बार भाग लेवल जीते, ये बार तो जे भी होले ओकरा स्वीकार करे सीखो, काहे कि हार जीत एगो पहलू है, एक सिक्का के पहलू है, कभी हार है तो कभी जीत है, और जे मिलले ओकरा स्वीकार करो। आज हेड है तो कल टेल रहते, कल हेड, आज हेड टेल है तो कल हेड रहते। आज हम अनही विपक्ष में ये तो कल हम अनही सत्ता में रहबे, कल हम अनही सत्ता में हलिए तो अगला आदमी विपक्ष में हलखिन, लेकिन बस स्वीकार कैलखिन न कि चला जे एलखिन वो हमर हखिन, हमर आला कमान हखिन। सब शेयर कर दो है ये वीडियो के, बस अब माफ़ी चाहबे, धन्यवाद।